जोहार संगवारी हो, स्वागत है आज के एक और नया ब्लॉग मा। और आज के ब्लॉग थोड़ा अलग होने वाला है। आज मैं जात हूँ हॉस्पिटल रूटीन चेकअप के लिए, लेकिन थोड़ा सा डर लगत हे, बाकी कराना तो है रूटीन चेकअप। अभी चलत हे त हॉस्पिटल जाना है ना, तो बने रहो ब्लॉग मा, आगे मिलथन आप मन से। और अच्छा लगी तो सब्सक्राइब करिहा। तो अभी हमन निकल चुके रहेन और आप मन तो जानतेच हो हमन कहाँ जगह रुकथन, त आमा वामा खाए हन ए जगह और ओकर बाद पैक करा के ले गे हन संगवारी हो। तो आगे बढ़े हन और ये ह तो आमा खाए बर पासेच रथे, तो कपड़ा ला भी गंदा करिस, ओकर बाद खूब खाइस भी हे। तो आगे बढ़थन। और ये का, ये तो कमाल ही हो गया, आज डॉक्टर घर तो पूरा खाली ही रहिस हे, तो मैं भी मौका में चौका मारे और पर्स साफ ही रखे और सीधा पहुंच गए। नहीं जाबे। और एती बर ये मन भी तेज मस्ती चलत रहिस हे और ये सब तो सुइया लगवाए बर सोच रहिस हे। अभी आ, जल्दी चलेंगे, चल आज निकले। कुछ खाए के लिए, काबर कि सुबह के निकले रहेन संगवारी हो, कुछ नाश्ता वास्ता करे नहीं रहेन, भूख भी थोड़ा बढ़िया लगे रहिस हे। तो पहुँच गए रहेन नाश्ता करे बर, लेकिन वेट करना रहिस हे, ऑर्डर दे रहेन तेला बने में थोड़ा से टाइम लगत रहिस हे। तो एकर तो हड़बड़ी चालू रहिस हे, एक जगह थिर बैठना नहीं है, तो जाके ओ जगह बिल्ली बन के चेयर मन में खेलत रहिस, ओतना में आ गे रहिस नाश्ता ह। तो हमन खाए वाए हन और मस्त मजा आइस हे। तो संगवारी हो, अभी हमन मार्केट ले घूमत हन, देखा पूरा बोरिंग लगत रहिस, देख रे। नहीं, सामान लेना है, देख रे बेटा। अभी यश के बुआ मन भी आए हवय, तो ओ दे हे, ओ जगह अगोरत हे हमन ला, हमन मार्केट ला पूरा टहलत टहलत हमन आगे बढ़त हन। नहीं यश? जींस पहन ले। एती बेटा, तीर में यश। तो संगवारी हो, चांपा में आके खूब सारा शॉपिंग भी चलत हे हमन के। देखा ए दे रोड में रेंगत हवन हमन। अभी तो हॉस्पिटल के काम फिलहाल हो चुके हे। हेलो बोलो अभी, इधर हेलो बोलो। अरे यश, यश अभी कुछ शॉपिंग करना है। चलो आगे आप मन ला बतात हूँ ना यश। हाँ, बहुत सारा चीज खाए के मन लागत, भूख लागत है, खा लूं। और अभी भी हमन के साथ में चले लागत है ना बिट्टू? पर हमन चलत का बा हन? कि घर जाए बा? राइडर मन ऐसे में हो गए। दादा का के संगवारी हो ला, सही में दे दादा च रहे बा। संगवारी हो, एक ठा बड़े गलती हो गए। अब यश के पापा के मोबाइल हमन जगह हे, अउ हमन एक ठा दुकान ला खोजत खोजत आगे आगे हवन, अउ खोजत हो हमन ला, तो हमन ना पीछे फिरत हवन। ये देखो, ये दे यश हा, पता नहीं ये तेकर, तो हमन बोले नहीं थी बहन करके, आने फोन करके। अब देखा कितना टाइम में मिलही, तो हमन पीछे आगे चलते रहे, उते पीछे आत हवन। नहीं यश? ओ दे तोहार है। ओ नो है का? वही है तोहार, ओ दे। ओ दे खड़े हैं। अउ आगे आप गए हैं तो वही जगह है ना? वही हरे ना? ओ दे तो है। ओ दे आत रुक। तो फिलहाल यश के पापा खो गे रिहिसे, तो हम मिल गे, फिर निकल गे रहेन हमन घर के तरफ। और रास्ता में अभी तो सो गे रिहिसे झूला झूला, साथ में यश भी सो गे रिहिसे, तो दोनों कोई ला पकड़े रहे हमन। ओतना में शाम भी हो गे रिहिसे काफ़ी, तो चंदा मामा भी नजर आने लगे रिहिसे। बदला भी रहिसे संगवारी हो, तो हमन सोचेन कि बारिश हो जाही करके, तो ओकर से पहले हमन जल्दी फटाफट निकले हन, यश ला उठा दे रहेन रास्ता में, काबर कि दोनों जने संभालना ना थोड़ा मुश्किल हो जाथे गाड़ी में। तो संगवारी हो, अभी पहुँचे हन जस्ट घर, और ना काफ़ी रात हो चुके है, 7:30 बजे। तो आज के ब्लॉग ला यहीं खत्म करथन, और अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा, और मिलथन नया ब्लॉग के साथ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।